सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकी राष्ट्रपति के दो टूक कहलन मध्यस्थता उनखा स्वीकार न हे। शुभांशु के एक्सी ओम 4 मिशन के 22 जून तक टाल देवल गेल। 3000 रुपया में साल भर टोल पास भेटाए। मैथिली में नेहा झा मणि के युवा त मुन्नी कमात के बाल साहित्य लेल भेटायल साहित्य अकादमी पुरस्कार। राजद के सरकार जे बिहार में बनल त राज्य में 100% डोमिसाइल नीति लागू होए। बिहार में 20 बच्छर में 12 गुना बढ़ गेल बिजली के खपत। बेगूसराय आउ वैशाली में डूबे से 7 अदमी के हे मौत के खबर। 70,000 रुपया घूस लेइत शिवहर जिला भू अर्जन के लिपिक विजय कुमार श्रीवास्तव के कैल गेल गिरफ्तार। लखीसराय के पिपरिया प्रखंड के बालीपुर गांव में श्राद्ध से लौटे मुखिया चंदन सिंह और वार्ड पार्षद प्रतिनिधि चंदन कुमार के गोली मार के हत्या कर देवल गेल। रूस कहलक जे अमेरिका ईरान युद्ध में कूदल तब परिणाम बुरा होए। ईरान इजराइल पर कर रहल है ताबड़तोड़ हमला। फतह एक मिसाइल मचा रहल है इसराइल में तबाही। फल्गु में आयल दुन्नो कोरा बाढ़। बेलागंज के शकरपुर गांव में रास्ता पर बनल 32 गो घर उच्च न्यायालय के आदेश पर बुलडोजर चला के तोड़ देवल गेल। आज उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी गुरुआ में ऐतन। अगस्त तक तैयार हो जाए गया जी के नया रेलवे स्टेशन भवन। बारिश से जिंदगी अस्त व्यस्त, बाकी किसान हर मस्त। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच पहल का टेस्ट मैच कल से। 18 बच्छर बाद सीरीज जीते के दबाव भारत पर रहा। महिला टी20 विश्व कप के तारीख कर देल गेल जारी। पहल का मैच भारत और पाकिस्तान के बीच श्रीलंका में खेलल जाए। इंग्लैंड प्रीमियर लीग फुटबॉल 15 अगस्त से शुरू हुए। बांग्लादेश श्रीलंका के खिलाफ बनौलक 9 विकेट पर 484 रन के विशाल स्कोर। जहां तक मौसम के सवाल है, मानसून समूले बिहार में सक्रिय है। कमोबेशी समूले बिहार में पानी बरस रहा है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।